श्रीगुरुभ्यो नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ श्रीकृष्णाय परब्रह्मणे नमः। अथ 50तमं दशकं वत्सासुरवधवर्णनं बकासुरवधवर्णनं च। तरलमधुकृद्वृन्दे वृन्दावनेथ मनोहरे पशुपशिशुभिः साकं वत्सानुपालनलोलुपः। हलधरसको देव श्रीमन्विचेरितधारयन् गवलमुरलीवेत्रं नेत्राभिरामदनुद्युतिः। विहितजगति रक्षं लक्ष्मीकराम्बुजलालितं ददति चरणद्वन्द्वं बृन्दावने त्वयि पावने। किमिव न बभौ सम्पत् सम्पूरितं तरुवल्लरी सलिलधरणी गोत्रक्षेत्रादिकं कमलापते। विलसदुलपे कान्तारान्ते समीरणशीतले विपुलयमुनातीरे गोवर्धनाचलमूर्धसु ललितमुरलीनादः सञ्चारयन् खलु वात्सकं क्वचन दिवसे दैत्यो वत्साकृतिं त्वमुदैक्षथाः। रभसविलसत् पुच्छं विच्छायतोऽस्य विलोकयन् किमपि वलितस्कन्धं रन्ध्रप्रतीक्षमुदीक्षितं तमथ चरणे बिभ्रद्विभ्रामयन् मुहुरुच्चकैः कुहचन महावृक्षे चिक्षेपितः क्षतजीवितम्। निपतति महादैत्ये जात्या दुरात्मनि तत्क्षणं निपतनजवक्षुन्नक्षोणीरुह क्षतकानने। दिवि परिमिलद्वृन्दारकाः कुसुमोत्करैः शिरसि भवतो हर्षा वर्षन्ति नाम सदा हरे। सुरभिलतमामूर्धन्यूर्ध्वं कुतः कुसुमावली निपतति तवेत्युक्तो बालैः सहेलमुदैरयः। झटिति धनुजक्षेपेणोर्ध्वं गतस्तरुमण्डलात् कुसुमनिकरः सोऽयं नूनं समेति शनैरिति। क्वचन दिवसे भूयो भूयस्तरे परुषातपे तपनतनया पातः पातुं गता भवदादयः। चलितगरुतं प्रेक्षामासुर्बकं खलु विस्मृतं क्षितिधरगरुच्छेदे कैलासशैलमिवापरम्। पिबति सलिलं गोपौव्राते भवन्तमभिद्रुतः सखिल निखिलन्नग्निप्रख्यं पुनर्धृतमुद्वमन्। दलयितुमगात्रोट्याः कोट्या तथा शुभवान् विभो खलजनभिधा चञ्चू प्रगृह्य तदा रतम्। सपदि सहजां सन्द्रष्टुवामृतां खलु पूतना अनुजमघमप्यग्रे गत्वा प्रतीक्षितुमेव वा। शमननिलययाते तस्मिन् बके सुमनो गणे किरति सुमनो वृन्दं वृन्दावनाद्गृहमय्यथाः। ललितमुरलीनादं दूरान्निशम्य वधूजनैः त्वरितमुपगम्याराधारूढ मोदमुदीक्षितः। जनितजननी नन्दः समीरणमन्दिर प्रथितवसते शौरे दूरीकुरुष्व ममामयान्। नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते
नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते।